अरे भोर बवाल हो बवाल कोइले बा कमाल कोइले बा कमाल तोहर लाल एजा जितना लोग बा सबके दीवाना बना देले बड़ो फिर का खूबी बा गांव टोला कस्बा हिलहिल गली गली एचएम साहब जी के तरफ से ढेरों सारा लगाता है गाना से यहाँ के ढेर लगाओ बोला सबके दिल के करीब एगो गाना होला यहाँ के दिल के करीब ये गाना बा कैसा अरे कोइले बा कमाल तोहर लाल घाघरा कोइले बा कमाल तोहर लाल घाघरा हमरा लोग चल ना पैया हो हमरा लोग चल ना पैया हो उड़न बाज हम चिड़ैया हो हमरा लोग चल ना पैया हो उड़न बाज हम चिड़ैया अबे पूरा जिला में कौन ऐसा लड़का होई इतना सुंदर स्मार्ट कोर है नीला नीला गुलाबी गुलाबी हो हाइट भी बा भाई पर्सनालिटी है रेशमी जुल्फ है भारती दीदी का पर्सनालिटी है शुरू से ही और आज तक जवान के जवानी है मैंने अभी हम गाना स्टार्ट ना कर लोग हम तब से एक इनका बहुत खास क्या बोलते हैं वो वाला थोड़ा सा इस पे मटकाइए ना ठीक है एक गाओ हाँ कि हम लोग के बता तने राजे गोरी कि तोहर दुल्हा बने कौन रंग बाजे गोरी राकेश एचडी वीडियोग्राफी पता कपूरी फेफना बलिया एल्बम एवं वीडियो एचडी वीडियो करिश्मा एल्बम ड्रोन कैमरा स्टिल फोटोग्राफी सब सुविधा बा भैया के यहाँ जे भी लोग फेफना से जुड़ल बा क्षेत्र से यहाँ के स्टूडियो पे जाए फोटो खिंचवाए वीडियो भी बनवाए सुना अरे बुढ़ा को है तो देखिए चाहे इंसान बूढ़ हो जाए लेकिन मन बच्चे रहेला सबके भूख लागेला ना तो
तो जितना छोट लड़का के भूख लगल उतना बूढ़ो लड़का के भूख लगल काजी कि बूढ़ो कहे न तो के मान साधा कोई बात कमाल हम कोई बात कमाल हम लाला जे ना सुने हुए ना हाथ उठाई हमरा ई भरोसा बा एजा जे भी लोग शिल्पी राज के गाना सुने ला हुए लोग जे विशाल गगन भैया के गाना सुने ला उहे लोग आए बहुत सुंदर गाना रहे हो कि जाता ने हम मोर देश में कमाए अद सुनो ये प्यारिया कि चाहे के न पर बाजार से ले जावे अद दादा करिया तो बोला काका हम कहती रो बनिया तीन कथा बनवा डेढ़ कथा भंता ए राजा जी घर के आगे इतना जमीन बटले बा वही जा लगा दे कह तरी कि तीन कथा बनवा डेढ़ कथा भंता तू एक कथा बोली हो भुजिया बनाते तू खइहा ए बाबू की अरे तू चार धान हम लगा लौकी ए राजा जी सुनिए गौरी काम कर दी घेवड़ा करैली त डोई हो राजा जय हो हमरा तीन कथा बनवा डेढ़ कथा भंगा तीन कथा बनवा डेढ़ कथा भंगा हो दुनिया कुछ कुछ खाई दुनिया चलिए
कुछ बलिया जिला खातिर लहरदार हो जाओ।